बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम नाज़रीन। आज हम सवात के सयाती मकाम मदियन में मौजूद हैं। हालिया सैलाब ने सवात को शदीद तौर पर मुतासर किया है और इसके मुख्तलिफ सयाहती मकामात जो कभी अपने सरसब व शादाब पहाड़ों की वजह से मशहूर रहे, यहाँ मदियन के अंदर ठंडे चश्मे, आबशारे, बहता दरिया, मरग़ज़ार और सयाह यहाँ पे इस वजह से आते थे कि यहाँ की ट्राउट मछली बहुत ज़्यादा मशहूर है। कभी माजी में यहाँ पे सयाहों का ये आमाजगाह हुआ करती थी, लेकिन आज यहाँ के मुतासरीन सिर्फ़ और सिर्फ इमदादी सामान के मुंतज़िर हैं। सैलाब की तबाहकारी ने यहाँ का नक्शा तब्दील कर दिया है। मुज़ोर दरिया जब बिफरा तो अपने साथ सिर्फ पत्थर लेकर आया, तबाही लेकर आया और यहाँ मुतासरीन अब हसरत व यास की तस्वीर बने हैं। आज हम यहाँ पे यहाँ की तबाहकारियाँ दिखाएंगे, आपको ये दिखाएंगे कि हालिया सैलाब ने यहाँ के रहने वालों को किस तरह से मुतासर किया। यहाँ का ज़रिया माश सयाहत है, यहाँ के होटल्स तबाह बर्बाद हो गए, यहाँ लोगों के मकान और बागात पानी में डूब गए, यहाँ लोग इमदाद के मुंतज़िर हैं, यहाँ लोग अब सयाहों की जगह पर इमदाद आने की इंतज़ार में है। ये वो सारी जगहें, ये तमाम जगह आपको दिखाते हैं कि कितना नुकसान हुआ है, यहाँ का मंज़र किस तरह से तब्दील हो गया है और यहाँ के लोग आबादकारी के हवाले से, यहाँ की रिलीफ के हवाले से, हुकूमती इमदाद के हवाले से क्या तासुर रखते हैं, क्या इमदाद उन तक पहुँच रही है, इमदादी काम कितना बड़ा है, तबाहकारी कितनी ज़्यादा है और इन सब की बहाली में कितना वक्त लगेगा। इन सारी चीज़ों के लिए आज मदियन के इस मकाम से हम आपको लिए चलेंगे, दिखाएंगे, लोगों से मिलवाएंगे और जो लोग इससे मुतासर हुए हैं उनसे बराह रास्त पूछेंगे कि क्या हुकूमत की इमदाद के दावे से वो मुतमईन नज़र आते हैं और किस तरह की इमदाद उनको आज दरकार है। नाज़रीन, मदियन के अंदर यहाँ बहुत सारे मकान, घर मुतासर हुए हैं और लोग बेबसी की तस्वीर बने हैं, हसरत व यास की तस्वीर बने हैं, इमदाद आमद के मुंतज़िर हैं और इस सोच में हैं कि ये जो उनका नुकसान हो गया, दरिया का जो बहाव आया, बारिशें हुई, जो हिल टॉरेंट्स आए, वो जो सब कुछ बहा कर इनका ले गया, इनके मकान 12-12 फुट तक दरियाई मिट्टी और पत्थरों में अब दब चुके हैं। ऐसे ही यहाँ के रहायशी एक यूसुफ साहब हैं, उनसे बात करते हैं, ये मेरे साथ मौजूद हैं और इनसे पूछते हैं कि इनके साथ क्या हुआ। यूसुफ साहब अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम। बिस्मिल्लाह। क्या हुआ आपके साथ, क्या हुआ यूसुफ हमारे साहब? साथ ये दूसरी दफ़ा है कि हम बिल्कुल बेबस हैं, हमारा और कोई बस नहीं चलता, ना हमारे पास और कोई वसीला काम कोई दूसरी जगह दे। पहली बार आपके साथ क्या हुआ? 2010 में भी आप मुतासिर हुए? वो 2010 में तो मेरा आधा घर चला गया था, आधा घर मेरा नया है, आधा घर पुराना है। आधा घर सर 1968-66 का है और आधा घर जो है ना 2010 का बनाया हुआ है। 2 कमरे मेरे 2010 के हैं और बाकी घर जो है वो पुराना है, वो बच गया था। तो अभी आपका ये घर कितना नीचे दब गया इस दरिया सैलाब से? तकरीबन 12 फुट। तो इस वक्त जो हम खड़े हुए हैं ये घर की छत है? ये घर की छत है। हाँ, ये घर की छत है जो इस वक्त हमारी इस हाइट के ऊपर है और ये दब चुकी है। सैलाब से आने वाली जो रेत है, जो पत्थर है, यूसुफ साहब क्या आप हमें अपने घर को दिखा सकते हैं? बिल्कुल, अंदर ले जाके आप बता सकते हैं हमें कि आपके साथ कितनी तबाही, क्योंकि आप नहीं बल्कि आप समेत तो हर घर की यही कहानी है। ये अगर मैं इस घर में रहूँ ना या पत्थर मत्थर हटाऊँ तो कम से कम मेरे पास 4 महीने का वसीला नहीं है कि 4 महीने में ये बहाल हो जाए और ना मेरे पास कोई दूसरी जगह के वहाँ मैं मकान बना लूँ, ना मेरे पास कोई वसाइल है। तो मुझे अपना घर दिखाएंगे आप? बिल्कुल बिल्कुल, चलिए। ये यूसुफ साहब का घर है, ये यहाँ से तो इनकी छत है, लेकिन अगर आप बाहर से देखें तो ये ग्राउंड फ्लोर नज़र आता है। ये इनकी चारपाई, अगर हम ये आपको बताएं कि ये केतली, ये सारा का सारा सामान, ये पेटी, टीवी यहाँ पे मौजूद है, ये ख़त्म हो चुका है, तबाह ख़राब हो चुका है। इनके बर्तन, जूते, ये सारी की सारी, ये कपड़े, सारे कपड़े यहाँ पे ख़त्म हो चुके हैं। पहनने के लोगों के पास कपड़े कोई नहीं है। यहाँ पे ये सारी की सारी चीज़ें खुद मुंह से बता रही हैं कि ये तबाही कितनी बड़ी रही है। एक गो के घर का स्ट्रक्चर मौजूद है, लेकिन घर के स्ट्रक्चर के अंदर रहने लायक कोई चीज़ भी नहीं है। ये फ्रिज, ये इनका ख़राब हो चुका है, ये पानी में डूब चुका था।
یہ اگر ہم یہ دیکھیں ان کا گراؤنڈ تو یہ گراؤنڈ فلور کے اندر اس قابل ہی نہیں ہے. لکڑیاں, ٹوٹے ہوئے دروازے, پیٹیاں, کمروں کے اندر پانی, یہ وہ چیزیں ہیں جو کہ سیلاب سے متاثرہ لوگوں کے لیے مشکل کا سامنا پیدا کر رہی ہیں. یہ لوگ یہاں سوچتے یہ ہیں یا سوچ رہے ہیں کہ اس ساری چیزوں کو یہ نکالیں گے کیسے, اس گھر کی صفائی کیسے کریں گے. بجلی کا سارا نظام درہم برہم ہے. اگر اس جگہ پہ آ کے اور دیکھیں اس مقام کے اوپر تو سیلاب کے پانی نے اپنے جو نقوش ہیں وہ چھوڑ دیے ہیں. یہ دوسرا ان کا گھر ہے. اگر آپ دیکھیں تو یہ کمبل, سردیوں میں ان کا کیا ہوگا کچھ نہیں معلوم. یہ بیڈز ان کے, کرسیاں, کپڑے, گٹریاں, یہ ساری چیزیں. اور سب سے بڑھ کے یہ کہ سیلاب اپنے ساتھ جب آتا ہے تو یہ دریائی جو مٹی ہے, یہ کئی فٹ دریائی مٹی جو ہے وہ یہاں پہ آ گئی ہے. اس مٹی کا نکلنا یا اس کو نکالنا یہ ایک مشکل کام ہے. واشنگ مشین اندر دب چکی ہے, چارپائی, باقی گھر کے استعمال کی ساری چیزیں, ہر چیز تہس نہس کر کے رکھ دی ہے اس سیلاب نے. اور اب یہ پیٹیاں, اب یہاں پہ یہ وہ چیزیں ہیں جس کو نکالنا, کیونکہ یہ جس جگہ پہ ہم کھڑے ہیں یہ کئی فٹ, کم از کم 10 سے 15 فٹ اونچی ہو گئی ہے, چیزیں دھس گئی ہیں. تو یوسف صاحب آپ مجھے بتائیں گے کہ یہ ساری جو چیزیں دب گئی ہیں کیسے نکالیں گے, کتنا ٹائم لگے گا آپ کو ان چیزوں میں؟ جب تک ہمارے گھر کے سامنے جو ریت بجری ہے نا وہ ہے تو ہم اس کو نہیں نکال سکتے. جب پہلے وہ ریت بجری ہٹائیں گے, اپنا کوچا بنائیں گے, تو پھر اس کے بعد دروازے سے اس کو نکالیں گے انشاءاللہ. آپ کا نقصان کتنا ہوا یہ کہ اندازاً؟ یہ میرا بھائی ہے, اس کا تو 2 کروڑ سے زیادہ ہے. 1 کروڑ تو میرا ہوا ہے. میں اسی عمر میں اپنی مزدوری کرتا ہوں, کسی سے بھیک نہیں مانگتا. کیا کام کرتے ہیں, کیا مزدوری؟ میں ابھی آج کل میں سموسے بیچتا ہوں. پہلے میں دھوبی کا کام کرتا تھا. تو میں نے آج تک محنت کی ہے, کسی سے مانگا نہیں. مگر یہ ہمارا حق ہے, ہم کو ہمارا حق دیجیے. تو آپ کے بچوں کی جو تعلیم ہے, آپ کے بچے کی تعلیم وہ متاثر ہوئی ہے؟ ہاں, خواہ وہ تو متاثر ہوئے. پہلے کرونا سے متاثر ہوئے, اب سیلاب سے متاثر ہوئے. اسکول ہمارے بند ہے. یعنی آپ یہ کہتے ہیں کہ یہاں کے لوگوں کے, سوات مدین کے لوگوں کے پہلے کرونا نے متاثر کیا اور اب سیلاب نے آپ کی سیلاب کی آفت ہے. بس اللہ ہمیں اپنی فنا میں رکھے. بس ہم یہی سوال کرتے کہ اللہ امداد. آپ لوگ تو پہلے یہاں سیاحوں کی آمد کے منتظر رہتے ہوں گے, تو اب تو امداد کے انتظار میں بیٹھے ہیں. اب تو امداد کے انتظار میں, لیکن ہم بھیک نہیں مانگتے. جو بھی آتا ہے اپنی سیاست چمکاتا ہے, وہ اس کو دیتے ہے جو اس کی پارٹی کا ہو. میں کسی پارٹی کا نہیں ہوں, میں محنت کش ہوں. میں نہ پی ٹی آئی میں ہوں, نہ میں پی ڈی ایم میں ہوں, نہ میں جماعت اسلامی کے ساتھ ہوں. وہ جب کہ ہمارا کوئی شخص ہوتا ہے, جب ہم دیکھتے ہیں یہ لوگ ہماری خدمت کرتے ہیں, اجتماعی خدمت کرتے ہیں, ذاتی نہیں, تو ہم اس کو بسط کے دل ہم اس کو. سیاسی جماعتوں کا کوئی رہنما, کوئی لیڈر یہاں پہ نہیں آیا؟ آتے ہیں تو آپ نے, وہ آیا تھا امیر مقام, ادھر گیا, جو اس کے ایجنٹ ہیں, ایجنٹ کے گھر گیا, واپس چلا گیا. آپ مجھے کچھ کمرے دکھائیں گے یہاں پہ؟ اگر ذرا میں آپ کے ساتھ چلوں تو مجھے دکھائیے کہ یہ کیا چیزیں تھیں, کیونکہ اور اس کے نیچے کیا دبا ہوا ہے یوسف صاحب؟ میری ایک بھتیجی ہے نا, اس کی شادی کے لیے ہم نے سامان رکھا تھا, ایک اس میں, ایک ادھر میرے کمرے میں. تو وہ تو تمام تباہ ہو گیا. جہیز کا سامان بھتیجی کا جہیز کا سامان تھا. ان کی بھتیجی کے جہیز کا سامان تباہ ہو گیا. ان کے سردیوں کے موسم میں کھانے پینے کی جو اشیاء انہوں نے جمع کر رکھی تھی وہ ختم ہو گیا. دروازے ٹوٹ گئے, جوتے, چپل, بچوں کے بیگ, یہ ہر چیز ختم ہو گئی ہے. کوئی چیز بھی رہنے لائق نہیں ہے. اور یہ لکڑیوں کے اتنے بڑے بڑے درختوں کے ٹکڑے جو سیلاب کے ساتھ بہہ کر آئے, وہ سپنے خود عکاسی کر رہی ہیں کہ یہ کتنا بڑا ڈیزاسٹر تھا. ٹوکرا موجود ہے, برتن نہیں ہے, برتن دب گئے. کھانے پینے کے جتنے بھی برتن تھے وہ دب گئے. یہ ایک اور کمرہ آپ کے سامنے ہے, پیٹی اس کے اندر موجود ہے. بیڈ بستر نہ ہونے کے برابر ہے, نام و نشان اس کا مٹ چکا ہے. اس کے اندر میری ماں کی نشانیاں تھیں, وہ تمام تباہ ہو گئی ہیں. ان کی والدہ کی نشانیاں تھیں اس کمرے کے اندر جو سیلاب برد ہو گئی ہیں. اب صرف اور صرف تباہی, مٹی, بڑے بڑے پتھر اور تباہ حال سامان ہی سارا کا سارا جو ہے وہ اس جگہ کا مقدر ہے.
اور یہ اگر آپ کو بتائیں کہ ایک اور چیز کہ پانی کہاں تک تھا تو اندازہ یہاں سے لگایا جا سکتا ہے کہ یہ اگر آپ دیوار دیکھیں یہ دیوار پہ ایک لائن بن گئی ہے, لکیر سی بن گئی ہے. مجھے بتایا گیا ہے کہ یہ لکیر تک, اس لکیر تک پانی تھا, تو کم از کم 5.5-10 فٹ پانی تو یہاں پہ ہوگا اندازے کے مطابق, بلکہ اس سے بھی زیادہ بتایا جا رہا ہے کیونکہ جس جگہ پہ ہم کھڑے ہیں یہ مٹی سے بھر گئی ہے. یہ وہ تباہی ہے ایک گھر کی نہیں بلکہ ہزاروں گھروں کی. یہ ایک کہانی یوسف کی نہیں بلکہ سینکڑوں یوسف کی ہے. یہ غم کی تصویر صرف ایک شخص نہیں بلکہ یہاں رہنے والا ہر شخص ہے. یہاں خواتین کے جو مسائل اور جو مشکلات ہیں کسی ایک خاتون کی نہیں بلکہ ساری جتنی بھی خواتین ہیں ان کی بھی ہے. مدین خوش آمدید کہتا تھا سیاحوں کو, آج منتظر ہے امداد کا. امداد ان کو چاہیے, حکومت کی بھی اور مخیر حضرات کی بھی. ایک بریک لیتے ہیں, بریک کے بعد آگے چلیں گے اور مدین میں سیلاب کی تباہ کاریوں کے حوالے سے آپ کو مزید بتائیں گے. ناظرین, یہاں مدین کے اندر صرف ایک یوسف صاحب ہی نہیں بلکہ ان کے آس پڑوس دائیں بائیں کم و بیش کوئی 50 گھر ایسے ہیں جو متاثر ہوئے. گھر مکمل طور پہ دب گئے ہیں. یہ میرے عقب میں دیکھیں, یہ بھی ان کے پڑوس میں یہ خواتین ہیں. یہ اپنے گھر سے نکل کے جو چھت پہ عارضی جو ٹین کی ایک چھت بنائی ہے اس کے نیچے بچے اور خواتین بیٹھے ہیں. یوسف صاحب کے بالکل عقب میں ان کے پڑوسی شیر محمد ہیں. شیر محمد کا گھر بھی ڈوب گیا, شیر محمد کا سامان ڈوب گیا. شیر محمد کی جو بیٹیاں ہیں ان کی شادی بھی ہونے والی تھی. اب ہم اسی چھت سے ہوتے ہوئے شیر محمد کی طرف آ جاتے ہیں اور یہ ان کا سامان دکھاتے ہیں. ان کی بچیوں کے کپڑے, ان کی پیٹیاں, اور یہ ان کی بیٹی, یہ دوسری بیٹی یہاں پر بیٹھے ہیں اور اپنے اس سامان کو تلاش کر رہے ہیں جو اس سیلاب نے سب کچھ بہا کر لے گیا. انہوں نے اپنے گھر کے تکیے اور سارا سامان چھت پہ لا کے محض اس لیے رکھا ہے تاکہ جو بچے کچھ کپڑے ہیں شاید ان میں سے کچھ نکل آئے. شیر محمد صاحب السلام علیکم جناب, کیا کچھ لے گیا سیلاب آپ کا؟ سر ہمارے پہلے تو زیادہ نقصان تو بیٹی کی شادیوں کا جو سامان تھا, جہیز تھا, جو بھی تھا وہ سارا نکل گیا. کتنی بیٹیوں کی شادی ہونے والی تھی شیر محمد صاحب اور کتنا جہیز کا سامان تھا؟ فی الحال تو ابھی ایک بیٹی کی, پھر دوسری بیٹی کی تقریباً 2 مہینے بعد دوسری بیٹی کی شادی ہونے والی تھی. تو ابھی وہ سامان تھا ابھی ہم پورا نہیں کر سکتے ہیں. کیسے بنایا تھا, کتنی مشکلوں سے بنایا تھا یہ سامان؟ بہت مشکل سے فرنیچر بنا, کچھ زیورات بھی تھے. کیا زیورات بھی بہہ گئے؟ ہاں وہ بھی ڈوب ہوگی. تو ابھی بڑی مشکل سے, ایک میرا بیٹا باہر جانے والا تھا اس کا بھی کاغذات تھا, وہ بھی کچھ بچا ہے, کچھ وہ. کتنے بچے ہیں آپ کے شیر محمد؟ میرا 6 بچے ہیں. کتنی بیٹیاں کتنے بیٹے؟ 4 بیٹیاں ہیں, 2 بیٹے ہیں. اور کرتے کیا ہیں آپ؟ میں سلائی کا کام کرتا ہوں, درزی کا کام. کیا یہ جو دریا کا بہاؤ آیا, سیلاب آیا, اس سے شدید سیلاب پہلے آیا کبھی؟ اس سے پہلے 2010 میں آیا تھا لیکن اتنا زیادہ نہیں آیا تھا. یہ بہت زیادہ آیا کیونکہ ہم 3 بجے رات ادھر ہمسایوں نے ہمیں جگایا, تو جب ہم نکل گئے 10 منٹ بعد پانی پہنچ گیا, ہمارے راستے بند ہو گئے. تو آپ کی نے تو صرف اپنے بچوں کو سامان تو کچھ نہیں لے سکے؟ نہیں, سامان کا ٹائم ہی نہیں ملا. موبائل تھا وہ بھی ڈوب گیا اس میں. تو ہم بچے لے کر بس دروازے بند کر کے باہر وہ سائڈ پہ نکل گئے بھائی کے گھر. بیٹی آپ کی یہ والی بیٹی ہے جس کی شادی ہونے والی تھی؟ کیا نام ہے بیٹا آپ کا؟ کیا نام ہے بیٹا آپ کا؟ شبنم. شبنم کس کلاس میں پڑھتی ہو آپ؟ 10 کلاس میں. کیا کیا چیز آپ کی ڈوب گئی؟ آپ کے والد صاحب تو بتا رہے ہیں آپ کی شادی ہونے والی تھی, آپ کا زیورات اور فرنیچر اور جو سیٹ بنائے تھے وہ کچھ برتنیں اور زیور, یہ سب بس کپڑے برتن یہ سب چل گئے. ایک امید ہوگی, ایک خوشی ہوگی, لیکن سیلاب نے تو یہ سب کچھ تباہ و برباد کر دیا. صرف جان ہی بچ گئی ہے بس ہمارے. تو آپ لوگوں کو کن مشکلات کا سامنا ہے؟ آپ لوگ کھا پی رہے ہیں, میں نے دیکھا آپ کے پڑوس میں جو بیٹھی ہوئی آپ کی خواتین اور دوسری ہیں آپ کی پڑوس میں جو رہنے والی, وہ تو اوپر اپنے بچوں کے ساتھ بیٹھی ہیں. آپ لوگ کیسے سو رہے ہیں, کھا کیسے رہے ہیں, آپ کی دیگر مشکلات کیا ہیں؟ بس راشن دے رہے ہیں وہ کھاتے ہیں, اور اوپر چھت والا تھوڑا گزارا ہے, ایک کمرہ خالی ہے اس میں رہتے ہیں. راشن کون دے رہا ہے آپ کو؟ باہر کوئی آدمی ہے وہ دے رہا ہے. اچھا,
तो पकाने का किचन वगैरह महफूज है या नहीं, वो भी ख़त्म हो गया नहीं, गैस है एक, उस पे पकाते हैं। सिलेंडर पे? हाँ, सिलेंडर है छोटा सा। तो क्या लगता है, क्योंकि ख़वातीन के लिए, बच्चियों के लिए तो आपके वालिद साहब का घर है, आपका घर है, आपकी यादें, बहुत सारी यादें वाबस्ता होंगी आपकी, तो बहुत सारी चीज़ें होंगी जो आपकी यादों के साथ होंगी। हाँ, सब कुछ था घर में, सामान सब कुछ चला गया है ना, कुछ भी नहीं बचा है। कुछ कहना चाहोगी आप हुकूमत से, लोगों से, क्या चाहती हो आप, कोई अपील करना चाहती हो आप? कोई मदद करे तो अच्छी। सैलाब से मुतासरा इलाकों के अंदर जहां दीगर लोगों के लिए चैलेंजेस हैं, मुश्किलात हैं, वहीं ख़वातीन के लिए भी बहुत ज़्यादा मुश्किलात हैं। ख़वातीन घर से बेघर हो गई हैं। यहाँ पर्दे और चादर और चार दीवारी के तक़द्दुस का बहुत ख्याल रखा जाता है, लेकिन ये बापर्दा ख़वातीन इन सैलाब की सूरत हाल और इससे मुतासर होने के बाद अपने घर से बेघर हो गई हैं। बच्चों की ज़िम्मेदारी इनके ऊपर है, इनके सेहत के मसाइल इनके साथ हैं, इनकी दीगर ज़रूरियात जिससे वो इस वक्त महरूम हो चुकी हैं। यहाँ पे इर्द गिर्द के इलाकों में भी रिहाइश पजीर ख़वातीन यहाँ मदियन का रुख कर रही हैं, क्योंकि इस जगह के ऊपर इमदाद आती है, इमदादी सामान आता है। और जैसे हमने आपको बताया कि जहाँ कभी यहाँ पर ये सयाहों की आमाजगाह हुआ करती थी, यहाँ के लोग सयाहों को खुश आमदीद कहा करते थे, अब वो यहाँ पर इमदाद के मुंतज़िर हैं। ख़वातीन जो मेरे साथ मौजूद हैं, मैं इनसे पूछता हूँ, क्योंकि ये ख़वातीन, और आप देखें कि बेसरो सामानी के आलम के अंदर इनका घर नहीं है, ये एक मुतासरा मकान की छत के नीचे पनाह लेने पर मजबूर हैं। एक खातून मेरे साथ हैं, बल्कि दीगर ख़वातीन भी है, ये सारी हमारे पास आई और हमसे कहा कि हमारी आवाज़ को उठाया जाए, हम तक इमदाद अब तक नहीं पहुँच रही है, हमारे घर तबाह बर्बाद हो गए हैं, हमारी मदद की जाए। इनसे पूछ लेते हैं कि ये और मजीद क्या चाहती हैं। अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। मंगा ډیره ډیره شکریہ ده. ما خاوند دړه بیمار دی، دوه تنه ښځې او ټول دوه هلکان مې دي، درې جنکۍ مې دي او په موږ کور راغورځېدلو، موږ ته ځان په اغوستو جامو کې راویستې دی. अच्छा, मेरे साथ यहाँ के मकामी सहाफ़ी हैं फ़ारूक, जो हमारे साथ साथ हैं। मैं इनसे पूछता हूँ कि ये अपनी ज़बान में क्या कहना चाह रही हैं। फ़ारूक साहब, बहुत शुक्रिया आपका। ये क्या कहना चाहती हैं, क्या बता रही हैं? ये कह रही हैं कि हमारा घर था और घर जो है वो सैलाब की वजह से गिर गया है। मेरे 2 बच्चे हैं और 2 हमारे जानवर थे, जो भी मवेशी थे वो मर गए हैं और हम बेसर व सामानी की हालत में उधर से भाग आए हैं और हमारा घर जो है वो अभी ख़त्म है। अभी हमारा कोई ठिकाना नहीं है, बच्चे हमारे जो है वो भूखे हैं और यहाँ पे कोई पूछने वाला नहीं है। इनके खुराक, बच्चे के दूध, बच्चे की खुराक के लिए क्या कर रही हैं ये? رشتہ داران یو اول اللہ کا ہی کر. بل یہ کہہ رہے ہیں کہ رشتہ داروں کے ہاں ہم جاتے ہیں تو وہ ہمیں جو ہے وہ خوراک وغیرہ مہیا کرتے ہیں، لیکن ایک ٹائم کے لیے. ان کی صحت کے حوالے سے یا بچے کے حوالے سے ان کو اور دیگر اپنے حوالے سے کیا مشکلات ہیں؟ تاسو ته سب نا جوړتیا یا سم د صحت مسائل داسې سشتا نور مسائل شته؟ نا جوړتیا خو زما دړه خاوند دړه بیمار دی او په پنډوي دړي بوډا دی، تصویر اوس مخامخ په اشنا ټکټ درته وښیم. یہ کہہ رہے ہیں کہ میرا جو شوہر ہے وہ بیمار ہے، دل کا مریض ہے، تو ان کا بھی یہ مسئلہ ہے اور میں وہ بھی نہیں سنبھال سکتی، اور ادھر اور 2 ہم عورتیں ہیں اور ایک میرے ہسبینڈ ہے. یہ بڑی مشکل اور دکھ کی ایک بات ہے. الفاظ شاید کم پڑ جاتے ہیں کہ ان خواتین جو کہ گھر بناتی ہیں تنکا جوڑ کے، لیکن اس طرح کے قدرتی آفت جو ہے وہ اس طرح لوگوں کو بے گھر کر دیتے ہیں اور اپنے گھر سے دور جانا ایک بہت مشکل کام ہے. 2 خواتین اور میرے ساتھ ہیں. فاروق صاحب میرے پاس آئیے گا ذرا اور ان سے بتائیے گا کہ یہ کیا کہنا چاہتی ہیں. السلام علیکم اماں، کیا مشکل ہے آپ کو، کیا پریشانی ہے آپ کو؟ د کارډونو پورې هر ځای رانه وړي دي، په یوه جوړه جامو کې راغلی یم، پرتوګ یو شان کمیس بل شان دي، په دغه کې راغلی یم. بس امداد دغه ده چې وریجې راوړي موږ له راکړي موږ خورو، تیار وریجې راوړي موږ له راکړي موږ خورو. دغلته ناست وي په شپې. کیا کہنا چاہتے یہ کہہ رہی ہیں کہ جو ہمارے CNSC کارڈ سے وہ بھی لے کے گئے ہیں، مطلب سیلاب لے کے گئے، ہمارے پاس کچھ بھی نہیں ہے، صرف ایک جوڑے میں ہم سب بیگ ہمارے ان کے CNSC بھی سیلاب کے ساتھ بیگ گئے ہیں اور ان کے ساتھ ابھی کچھ نہیں ہے، یہ صرف ایک جوڑے میں آئی ہیں. آپ کے گھر میں کتنے لوگ تھے؟ سونا خلق استاد بکور کی زمونږ 2 مې ناواده شوي واړه دي، یو مې له مې واده کړی، لکه جینکۍ مې 3 واده دي. کیا کہہ رہی ہیں؟ ان کی 3 بیٹیاں ہیں اور تینوں کی شادیاں ہوئی ہیں. اچھا، پکور کی نور سکھ یو لور مې په کور کې، یو مې زوی دی، ایک یو واده شوی زوی دی. ایک ان کا بیٹا ہے گھر میں، ایک ان کی بیٹی ہے اور باقی جو ان کی بیٹیاں ہیں یہ شادی شدہ ہے، ان کی شادی ہوئی. جی تو آپ مجھے بتائیے، آپ بھی یہیں رہ رہی تھیں، آپ کا گھر بھی سیلاب سے متاثر ہوا ہے؟ کور د خدای کنه د قضې کې دی، زمونږ یو گاوڼ خپل غټ کور و. دا یہ پڑوسی ہیں دونوں.
अच्छा, तो दोनों क्या कह पड़ोसी रही हैं, ये कह रहे हैं हमारी घर भी यही है और हम पड़ोसी हैं, हमारे एक साथ घर है। तो सैलाब जब आया तो उसको आपको पहले से बताया था या अचानक आप लोगों ने घर छोड़ा अपना आप लोगों ने? खाली के कना हाँ ऐलान हुए थे मस्जिदों में और हाँ ऐलान हुए, रात का टाइम था, हुकूमत की तरफ से ऐलान हुए, गाड़ियाँ हाँ उन्होंने कहा जल्दी जल्दी निकलें वहाँ से, अपने घरों से निकलें, और हम सब कुछ छोड़ छाड़ के अपने घरों से निकल आए। कह रहे हैं कि बस घर नहीं है, और ख़वातीन को तो घर का ही मसला होता है, घर ना हो चारदीवारी ना हो, छत ना हो, तो फिर हम ये यहाँ पत्थरों पे बैठे होते हैं सारा दिन और कोई पूछने वाले नहीं है। ठीक है, ये बहुत मुश्किल परेशान कुन सूरत हाल हमारे सामने है कि ख़वातीन ये कह रही हैं कि इनके पास घर तो है नहीं, एक ही मुतालबा है और वो ये कि घर इनको मिल जाए, उनको छत मिल जाए, इनको सर ढांपने की जगह मिल जाए। सारा दिन पत्थरों पर बैठे रहते हैं, जो सैलाब से बहकर आने वाले बड़े बड़े पत्थर, ऐसा लगता है कि पत्थरों की कोई बरसात हुई है यहाँ पे। इन जगहों पर बैठने पर मजबूर हैं और सिर्फ इमदाद की मुंतज़िर हैं कि कोई इमदाद इन्हें मिले और सर छुपाने की इन्हें जगह मिल जाए। मदियन में सैलाब से मुतासरा हर घर की एक ही कहानी है। सैलाबी रेला सब कुछ बहा ले गया। घर तो है लेकिन घर में रहने की जगह नहीं है, मकीन परेशान है। लेकिन इसके साथ साथ यहाँ पे मदियन जो कि सियाहती मकाम रहा है, यहाँ पे सयाह जब आते थे, यहाँ पे कारोबार करने वाले दुकानदार, होटल मालिकान, फ़िश फार्म वाले, उन सब का कारोबार भी मुतासिर हुआ है। और सिर्फ मुतासिर नहीं हुआ बल्कि बहुत बुरी तरह से मुतासिर हुआ है। ज़रिया माश उनके पास भी नहीं रहा, जो कल तक यहाँ पे अपनी अशिया फ़रोख्त करके अपना गुज़र बसर करते थे, अपना घर चलाते थे, कल तक जो किसी के आगे हाथ नहीं फैलाते थे, आज वही दुकानदार, आज वही कारोबारी शख्सियात, वही कारोबार करने वाले लोग लोगों की, हुकूमत की इमदाद के मुंतज़िर हैं। सैलाब ने यहाँ मदियन की कारोबारी सरगर्मियाँ भी मुअत्तल कर दी हैं। सयाहत से जुड़े मुख्तलिफ़ कारोबार अब यहाँ पे सिर्फ़ और सिर्फ इमदाद के मुंतज़िर हैं। यहाँ पे होटल, यहाँ पे स्पेयर पार्ट्स, मैकेनिक, यहाँ पे हर तरह का कारोबार था और वो कारोबार जुड़ा ही सयाहत से था। जब लोग यहाँ पे आते थे उनको हर चीज़ की ज़रूरत होती थी। इसी तरह की एक दुकान है जिसके अंदर एक दुकान मालिक अपने दुकान में बची कुछ चीज़ों को ठीक करने में लगा हुआ है। इसी से हम बात करते हैं और इससे पूछते भी हैं कि इस वक्त की जो सूरत हाल है वो क्या है और इसको किन मुश्किलात का सामना है। भाई अस्सलाम वालेकुम, इधर आइएगा। ये आपकी दुकान है? जी हाँ, मेरी दुकान है। तो ये क्या था इस दुकान में? हमें तो अब सिर्फ यहाँ पे बजरी नज़र आ रहा है, टूटी फूटी खिड़कियाँ, दरवाजे नज़र आ रहे हैं। ये दोनों दुकानें थे, एक में स्पेयर पार्ट का सामान तो एक मैकेनिक का सामान था, पेटर वाला दुकान था। ये दुकान स्पेयर पार्ट्स की थी? जी जी। आपकी दुकान मैकेनिक? जी मैकेनिक की थी। ये दुकान किसकी थी? ये तंदूर वाला है, रोटी पकाने वाला था, लेकिन अब तो सिर्फ बजरी नज़र आ रहा है इसके बस। ये सैलाब ने आके सारे ले गए। तो उसके बराबर वाली दुकान किसकी थी? इसमें तो ये बंदे के दुकान था, ये इसका दुकान है, इसका देख में सारी चावल मावल पका रहा था। अच्छा, तो मुझे बताइएगा कि आप जिस वक्त यहाँ पे ये सैलाब आया, आपको पहले से पता था कि ये सैलाब आ रहा है यहाँ पे? नहीं पता नहीं थे, बारिश शुरू तो बारिश की वजह से पानी ज़्यादा हुआ, इस वजह से सैलाब आया था। ये इससे पहले भी सैलाब आ चुका है, आप मुतासिर हो चुके हैं? क्योंकि हमने जब यहाँ बात की है तो बताया जाता है कि यहाँ पे 2010 के सैलाब में भी बहुत नुकसान हुआ था। जी 2010 में सैलाब आया तो इसमें काफ़ी नुकसान है कि इधर तकरीबन 300-400 घर था, वो दुकानें थे, मार्केट थे, होटल भी थे, वो सारी ने पानी ले गया, सैलाब ने ले गया। तो आप नहीं समझते कि ये दरिया की या ये जो नाला है, ये जो यहाँ के दरिया सवाद से जो मिल रहा है, ये सारी तबाही इसने मचाई है? तो इसके रास्ते में ये दुकान, ये घर, ये मकान, ये यहाँ पे बनाना ठीक है? आप समझते हैं कि दोबारा फिर बनाएंगे? नहीं, इसी तरह बनाने तो नहीं था, लेकिन इधर जगह नहीं था, दुकानें नहीं था, मार्केट में दुकान 50,000-60,000 रुपये का एक महीने का दुकान मिल रहा था। ये दरिया का तकरीबन, ये दरिया से 100 फुट 200 फुट ऊपर था जी दुकान, मार्केट सारी घर जो था, दरिया 100-200 फुट आगे पीछे था इधर से। नुकसान कितना हुआ है भाई आपका? नुकसान काफ़ी हुआ, लेकिन तकरीबन 15-20 लाख का नुकसान हुआ था। तो ये नुकसान आप समझते हैं कौन पूरा करेगा? इससे पहले नुकसान कैसे पूरा हुआ, अब कौन पूरा करेगा? बस पहले भी अल्लाह ने दिया था, अभी भी अल्लाह का शुक्र है, अल्लाह ने एहसाने बच गया, बाकी सामान ले गया, अल्लाह दोबारा देंगे। तो हुकूमत की तरफ से कोई
हुकूमत से अपील करता हूँ जी, हुकूमत से अपील करता हूँ जी, लोगों के साथ मदद करे और कारोबार दोबारा बहाल हो जाएंगे, इसके लिए कोई पैसे दे। कोई आया है हुकूमत का बंदा आपके पास? बस आधा जाता है, ये लोग को जाते हैं, कभी कभी घर ले गया, घर वालों के पास जाते हैं, इसको बिल्कुल घर मर नहीं है, अकेले है, बस इसी तरह पड़ गए लोग सारे। ठीक है, बहुत शुक्रिया। तो जैसे पहले बता चुके हैं कि मदियन सियाहती मकाम है और इससे मुतसिल जो मकामात हैं वो सयाहों के लिए मरकज़ निगाह रही हैं। जिस जगह मैं मौजूद हूँ इस वक्त ये चेल गांव है, मदियन के बिल्कुल साथ ही है। सरसब्ज़ व शादाब पहाड़ हैं, बहते चश्मे हैं और साथ ही साथ यहाँ की खूबसूरती ये भी है कि सयाह जब यहाँ आते हैं तो यहाँ की ट्राउट मछली से ज़्यादा बहुत ज़्यादा महसूस भी होते हैं। यहाँ पे इसी सिलसिले में हुकूमत की तरफ से भी ट्राउट फ़िश फार्म्स भी बनाए गए हैं। प्राइवेट सतह के ऊपर भी यहाँ पे फ़िश फार्म्स हैं ट्राउट मछली के। लेकिन इस वक्त पस मंज़र के अंदर कुछ भी नज़र उस तरह से नहीं आ रहा है। बताया ये जा रहा है जो हमने पूछा यहाँ लोगों से कि ये पूरा यहाँ पे एक मार्केट थी, ये फ़िश फार्म्स के टैंक्स यहाँ पे थे जिनमें ट्राउट मछली की अफजाइश की जाती थी। लेकिन सैलाब का जो ये रेला आया, और ये भी बताना ज़रूरी है कि ये जो नाला है ये बुनियादी तौर पे दरिया नहीं है बल्कि ये एक नाला है जो बिशग्राम लेक या झील और उसके अतराफ़ के छोटे बड़े नालों से मिलता हुआ ये पानी की गुज़रगाह है। लेकिन जब हालिया बारिशों हुई हैं, ये बारिशों का सिलसिला इतना ज़्यादा शदीद था कि इसका जो असर था वो हम सब के सामने है कि उसकी जो विड्थ थी, जो उसकी चौड़ाई थी वो बहुत ज़्यादा बढ़ी। गैर मामूली तौर पे पानी आया और फ़िश फार्म्स को बुरी तरह से मुतासिर किया। ये गिरे हुए कंक्रीट के स्ट्रक्चर ऐसे नहीं थे बल्कि ये फ़िश फार्म्स हैं। इस यहाँ पे पीछे मार्केट थी, वो मार्केट यहाँ से ख़त्म हो चुकी है। यहाँ पे लोगों का कारोबार ख़त्म हो गया है। जैसे इससे पहले भी हमने आपको बताया कि जो कारोबार करने वाले लोग थे उनका कारोबार ख़त्म हो चुका है। यही उनका ज़रिया माश था, यही उनका ज़रिया रोज़गार था। लेकिन अब ये पहाड़ों से आने वाले फ़िश फार्म के अंदर जो पानी है ये बस सिर्फ पानी आ रहा है, लेकिन यहाँ पे अब मछलियाँ फ़िश फार्म्स के अंदर ना होने के बराबर है क्योंकि इनका सारा इंफ्रास्ट्रक्चर तबाह बर्बाद हो गया है। इस वक्त जो बहाली का काम है वो भी हमें कहीं कहीं पे नज़र आ रहा है, लेकिन सैलाब ने इस पूरे इलाके का मंजर तब्दील कर दिया है। हमें सिर्फ जा बजा सैलाब के ज़रिए आने वाले छोटे बड़े पत्थर नज़र आते हैं, टूटे हुए रेस्टोरेंट्स नज़र आ रहे हैं, टूटे हुए कंक्रीट के स्ट्रक्चर्स थे वो नज़र आ रहे हैं और सैलाब की जो तबाही है वो कैमरे की आंख से आपको हम दिखा भी रहे हैं कि वो कितने बड़े इसका जो पैमाना है वो कितना बड़े पैमाने पर ये तबाही हुई है। आज प्रोग्राम का मकसद हमारा यही था कि मदियन से आपको वो तबाही दिखाएं जो यहाँ पे अब तक शायद कैमरे की आंख से उस तरह से नहीं दिखाई गई है, जो उस तरह से अब तक नहीं आपने देखी। और मकसद भी ये था कि ये दिखाने का कि यहाँ पे जो लोग मुतासरीन हैं वो किस कस्मा पुरसी के अंदर हैं। लोगों ने यहाँ कभी किसी से हाथ नहीं फैलाया किसी के सामने, लेकिन आज वो हाथ फैलाने पर मजबूर हैं, वो इमदाद के इंतज़ार में हैं। सयाहों की तो आमद अब कुजा, इमदाद अगर यहाँ तक पहुँच जाए तो बहुत बड़ी बात है। ये तबाही ख़ुद बता रही है चीख चीख कर कि कितना ज़्यादा नुकसान हुआ है। इसकी बहाली में वक्त लगेगा, लेकिन अगर हुकूमत की तवज्जो रही, अगर हुकूमत बहाली में संजीदा नज़र आई और सिर्फ ऐलानात तक महदूद ना रही तो ये काम बहुत जल्द हो जाएगा। मदियन से फरीद रीस को इजाज़त दीजिएगा। अल्लाह हाफिज़।